अस्सलाम वालेकुम आबादगार दोस्तों, उम्मीद आहे तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदव। ॻोठ वारे पासे जॾहिं ईंदा आहियूं सुबुह सुबुह जो नज़ारा ई पंहिंजा आहिनि। लास्ट टाइम तव्हांखे जेके ॿॿर जा वण वग़ैरह ॾेखारियासीं, इहा ॿॿर जे वणनि जी क़तार बि तव्हांजे साम्हूं आहे। माशाल्लाह 50-60 वण आहिनि ॿॿर जा। उन खां अलावा हिते सुबुह सां हिकिड़ो हारी आहे जेको पंहिंजे कमंद जे फसल खे जेको आहे हर ॾियारे थो, ऐं ढगे जा हर। हाणे ढगे जे हरनि जो फ़ाइदा छा आहिनि, या कमंद जॾहिं ज़मीन असांजी खुलंदी आहे त उन हिसाब सां असांखे कहिड़ा फ़ाइदा था मिलनि। हिकिड़ो त असांजो गंदगाह ख़तमु थींदो आहे, माना जेकॾहिं हर लॻंदा गंदगाह असांजा मतिलबु ख़तमु थींदा, त उन हिसाब सां असांखे इहो फ़ाइदो आहे। ठीकु आहे, बिस्मिल्लाह। हीअ असांजा नज़ारा तव्हां ॾिसो। ऐं ॿियो असांखे हर लॻाइण जा छा आहिनि त ज़मीन नरम थींदी आहे। जॾहिं असांजी ज़मीन नरम थींदी त डेफिनेटली असांजो जेको आहे माना सॉरी मां थोरो ई ढगनि जो जेको आहे भरे वठां, पोइ तव्हांखे ॿुधायूं था। हा, हिकिड़ो माना असांजो फ़ाइदो आहे त गंदगाह जेको आहे असांजी ॿनी मां ख़तमु थींदो आहे ऐं असांजी ज़मीन खुलंदी आहे। ॾिसो, जेकॾहिं असां मतिलबु स्प्रे नथा कयूं गंदगाह ख़तमु करण जे लाइ, या जेकॾहिं कोडर जी महिनत नथा कयूं ऐं हीअ हर असां ॾियूं था, त उन सां असांजा गंदगाह ख़तमु था थियनि। ॿियो वरी छा थींदो आहे, ज़मीन खुलंदी आहे। ज़मीन जेतिरी नरम थींदी ओतिरो असांजे ॿूटे जी पाड़ हेठि वेंदी, ऐं ओतिरो असांजे ॿूटे जो मतिलबु ॿूड़ो सुठो लॻंदो। जॾहिं असांजे ॿूटे जा टिलर्स ज़्यादा थींदा, ॿूड़ो सुठो लॻंदो, ज़मीन नरम थींदी, ज़मीन खुलंदी, हवा जी गैसनि जी एक्सचेंज थींदी, इंशाअल्लाह ताला असांजो फ़सुलु भलो थींदो। हीअ महिनत असां खां छॾाइजी वई आहे। इन महिनत जी असांखे जेको आहे ज़रूरत आहे। असां जेकॾहिं मिसाल इहा महिनत असां खां नथी थिए त सम्झो त असां हिकिड़ा नाकाम आबादगार थी वेंदासीं न। इहा महिनत असांखे तमामु लाज़मी आहे। ठीकु आहे। उन खां अलावा जेको तव्हां मिसाल हीअ हर ॾेई करे जेको पाणी ॾींदो, उहो पाणी ज़मीन खे सुठे नमूने सां लॻंदो। जेके तव्हां फर्टिलाइज़र ॾींदो, उहे असांजे ज़मीन खां असांजे ॿूटे ते आसानी सां पुॼंदा ऐं बहितरीनु तरीक़े सां पुॼंदा। इहे कुझु शयूं आहिनि त असां जेको आहे पंहिंजे फ़सलनि ते अहिड़े तरीक़े सां महिनत करण जी ज़रूरत आहे। ॾिसो, इन सां छा आहे, जो जेके या तव्हां महिनत कयो या तव्हां पैसो ख़र्चु कयो, जेकॾहिं तव्हां महिनत कंदो ऐं पंहिंजे फ़सुल ते पाण पंहिंजे जेको आहे हथनि सां, पंहिंजे जेको आहे जानवरनि सां, पंहिंजे टाइम सां महिनत कंदो, त उहो तव्हांजे लाइ फ़ाइदेमंद आहे। हाणे असां वटि छा आहे, जो इहो सिस्टम आस्ते आस्ते थींदो थो वञे ख़तमु। ढगे जे हर शइ मशीनरी थी अची वञे न। पर मां लास्ट टाइम तव्हां सां हिकिड़ी ॻाल्हि कई, जेकॾहिं असां मिसाल इहा महिनत कयूं, हीउ डीज़ल महांगो आहे ऐं हीउ पेट्रोल महांगो आहे, फ्यूल जेके असांजा महांगा थींदा था वञनि। जेकॾहिं तव्हां मिसाल 4 लख रुपए में 5 लख रुपए में तव्हांखे मिसाल ढगे जी जोड़ी मिले थी, त तव्हां उन्हनि ते डेली हिकिड़ो हर ॾियो। ठीकु आहे। मिसाल 2000 रुपए खां ढगे जो हर जेको आहे, या 3000 रुपए जो ढगे जो हर आहे। ठीकु आहे। तव्हां डेली हिकिड़ो हर ॾियो, त महीने में तव्हांजा ईअं सम्झो त जेकॾहिं घटि में घटि पाण लॻायूं त 60-70 हज़ार रुपया थींदा, या लखु रुपया तव्हांजो थी वेंदो। ठीकु आहे। उन ते तव्हां छा कयो, उनजो 50% तव्हां ख़र्चु कयो ढगनि ते, उन्हनि जे मतिलबु खाद खुराक ते, ऐं 50% तव्हांजी बचति थी सघे। जेकॾहिं अञा चऊं 70% पाण जेको आहे पाण ढगनि ते उन्हनि ते ख़र्चु कयूं, ऐं ॿियो जेको आहे पंहिंजी बचति थी सघे थी। पर उन में छा थियणो पवंदो, तव्हांखे फजुर जे टाइम ते उथणो पवंदो, महिनत करणी पवंदी। असुर जे टाइम ते उथणो पवंदो, ढगा काए छोड़े करे जेको आहे तव्हांखे ॿनियुनि में अचिणो पवंदो। ऐं जेको आहे कलाक ॿिनि में 1.5 कलाक ॿिनि में जेको आहे तव्हां हिकिड़ो करे वेंदो, तव्हांखे सुठी रोज़ी मिली वेंदी। इहा महिनत या मुशक़त असां न कंदासीं, असां पंहिंजे फ़सलनि ते तवजो न ॾींदासीं। हाणे जेके हींअर कमनि जे फ़सल में तमामु घणियूं डिज़ीज़ आहिनि। मां कोशिशि कयां थो तव्हांखे ॾेखारियां थो। हिकिड़ो त हीउ ॾिसो, विप्सिमिट जे नाले सां तव्हांखे हिकिड़ी ॿुधायूं, चहबुक वारो जेको फंगस आहे, हिकिड़ो त उहो लॻल आहे जाम। ऐं हीअ जेको आहे कमंद जी रती आहे आई थिंक। बहरहाल इहे वरी तव्हांखे निशानदेहियूं करे ॿुधाईंदासीं। या जेको आहे असांजी कमंद बिल्कुलु अछापन था थियनि, पीलापन था थियनि, मतिलबु जेको आहे उनखे न्यूट्रिएंट्स जी कमी आहे, या हेठां को कीड़ो लॻल आहे। त इहे खोड़ सारियूं बीमारियूं आहिनि, कमंद जूं, कीड़े जूं बीमारियूं, फंगस जूं बीमारियूं। माना हींअर जेके माहौल में असांजे में जूं आहे, थ्रिप्स आहे, इहे सभु इन्हनि ते बि इफ़ेक्ट कनि थियूं। लाज़मी न आहे त थ्रिप्स असांजो सिर्फ़ु अंबनि खे ऐं
असांजे जेको आहे वणनि खे लॻनि। हिननि सभिनी असांजे जेको आहे ॿूटनि उन्हनि ते असरअंदाज़ थियनि पिया था। हाणे हींअर जेका ही कमनि जी कंडीशन मां ॾिसां पियो त ईअं माना मूंखे अहिड़ो थो लॻे जो हिन खे नाइट्रोजन जी अशद ज़रूरत आहे। माना हल्की हल्की जेका आहे मूंखे हिन में पीलाण ॾिसण में अचे थी। ऐं जेतिरो कमनि जे फसल खे पोटाश ऐं फास्फोरस वारा बाण वधीक ॾींदो ओतिरो तव्हांखे फ़ाइदो थींदो। हिन जी मशाला ॿूड़ो मुंहिंजे ख़्याल में आहे, नेरी न आहे, हीअ मुंडी आहे कमंद। हिन में ॿूड़ो वग़ैरह तमामु सुठो थियो आहे। आबादगार जी महिनत आहे, ॿनी बि तमामु बहितरीनु नरम आहे। सो इहे कुझु इंस्ट्रक्शन्स आहिनि, इहे कुझु ॻाल्हियूं आहिनि जंहिं मां तव्हांखे ऐं असांखे कुझु न कुझु सिखण जो या सम्झण जो असांखे मतिलबु फ़ाइदो मिले थो। तव्हां पंहिंजा आइडियाज़ शेयर कंदो, तव्हां पंहिंजे जेको आहे फसलनि जे बारे में शेयर कंदो, असां तव्हां सां इंशा ताला अहिड़े तरीक़े सां गुफ़्तगू कंदा रहंदासीं। तव्हां सभिनी वॾी महिरबानी ऐं उमेदु आहे त ईअं महिनत कंदासीं सिंध जे लाइ, पाकिस्तान जे लाइ। ज़राअत जे हवाले सां असां सां कनेक्टेड रहंदा कयो। असांजी वीडियो तव्हांखे पसंदि अचे लाइक एंड शेयर ज़रूरु कंदा कयो। तव्हां सभिनी वॾी महिरबानी। थैंक यू सो मच।